ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురిభ్య నమ శ్రీమాత్రన అపరాజిత స్తోత్రం మనము చదువులో ఉన్నత సాధించాలన్నా పెళ్ళిళ్ళు కుదరాలన్నా ఏ పనిలో కానీ విజయం సాధించాలి అంటే ఈ అపరాజిత స్తోత్రాన్ని తప్పక పఠించాలి లేదా వినాలి ఏ సందర్భాల్లో అయినా సరే ఓటమి పాలవకుండా మనల్ని ఈ అపరాజిత స్తోత్రం కాపాడుతుంది మనకు అండగా నిలుస్తుంది అన్ని రంగాలలో తప్పక విజయం చేకూరుస్తుంది అని పెద్దలు చెప్తున్నారు చాలామంది దీన్ని పఠించి చాలా లాభాలనే పొందారు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ అపరాజిత స్తోత్రం नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतस्मतां रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याणै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमः नमः नैऋत्यै भूभृतां लक्ष्मै सर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्तै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्तै नमस्तस्ते नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुदारूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्य नमस्तस् नमस्तस्ते नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते नमस्तस्ते नमस्तस्य नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 <्च्क> नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्ति नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्रीभूतानां चाकिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्त्यै देव्यै नमो नमः चितिरूपेण या कृत्समेतद्व्याप्यस्थिता जगत् इति श्री अपराजितास्तोत्रं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी नारायणि नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्ते